ना, ज्ञान तै आड़े पेल ना। ठीक सै, इब का हम बोवांगे उसने, बता दिया बात। अरे जनक, या क्यारी तेरे चाचा ने बागी छोड़ दी, किमे बोया कोनी है के इसमें? काका ने कित बुआई है? तो? मन्ने बुआई है माया। क्यों रे? अपना नंबर है इबकाल ही। अरे बेटा, यो तो तेरे बाबू का ही फैसला करोड़ा है कि एक बार आपां बोवांगे, एक बार तेरा चाचा बोवेगा। किसी बात करण लाग रही माँ तू? अपना नंबर है इबकाल ही, बता दी तेरे ते एक बै, काका ने 2 साल हो लिए लगते बोमते आने। अरे एक साडू सामू तेरा चाचा बोया करे, और एक फिर अगला साल आपां बो लेंगे बेटा। क्यों रोला मचा? बाबू जीवे था जब भी उनने बोई थी, और अबकाल भी उनने बोई थी, इब हम बोवांगा, ठीक सै? ए बेटी, इन चार खुड्डा पे क्यों लठ बजाओ सो? या जमीन उरे ही रह जाएगी। हम क्यों लठ बजावां थे? हम तो अपने हक की बोवां हां, और माँ दब के म्हारे पे कोन रह्या जावे। बेटी, दब के तो कोई ना रवे, और ना मैं कहूँ तमने दब के रहो, पर भाईचारा तो बनाए रखो। भाईचारा तो सदा तई चाहिए सै। माँ, भाईचारा रखना सिर्फ म्हारी जिम्मेदारी कोनी, उनकी भी जिम्मेदारी बने है। थमने ना देख्या, कातरा फायदा ठाया बाबू का उनने। अरे तो के हो गया बेटा, वो छोटा सै, तेरा बाबू बड़ा था, उसने कदे या बात मुंह में ना घाली अक वा जमीन मेरी सै, वा तेरी सै, इतने खुड, इतनी क्यारी, कदे जिक्रा ए ना करया। थम नरम पड़े, इस बात का तो फायदा ठा रहे हैं वे। ठीक कहवे है, और म्हारे पे ना रह जा माँ तेरी की ढाल भोळा, हमने तो अपनी जमीन चाहिए तो चाहिए। अरे इबका मैं ही बोऊंगा इसने, देखूंगा कौन रोके है। अरे बो तो पाछे लिए, पर तू न्यू बता या बवाई किसने सै? मन्ने बवाई है काका। क्यां तै बूझ के बवाई है भाई? म्हारा हक बने जो बवाई है। अरे तेरा किस तरह बने सै भाई? तो थारा हक कतरा बने है? तन्ने 2 साल हो लिए लगती बोते नी। झूठ क्यों बोल रहा है काका, बता ना। बाबू जीवे था जब भी थम बोओ थे और मरे पीछे भी थम बोण लाग रहे इसने। ए डट जा, घणी फालतू बीच में ना बोले तू, ना पकड़ के चोटा धरती में दे मारूंगी। ए स्वीटी, क्यों लोग्यां ने तमाशे दिखाओ हो? या तो बालक सै, तू भी इसके गेल्यां बालक होगी। बालक है तो इसने समझा, अक बड्डे के बीच में नहीं बोल्या करते। म्हारली बोली है इतनी। थारी बहू क्यों बोलेगी चाची, इसने तो सब किमे मिल रहा है। थमने शर्म आणी चाहिए, म्हारी जमीन लेती आणी। अरे मेरी माँ भोली रह गई, बोली कोन्या आज तक, क्यों फायदा ठाण लग रही हो? इब तो मैं जमीन में पां धर के दिखाऊं। सुन रे छोरा, अब बड़िया ने समझा ले, ना मारूंगा उल्टा हाथ का, धरती मुंह चाल जाएगो। उल्टा हाथ का क्यों करवा रहा है काका? मैं तो मार दूंगा। रुक जाओ। अरे, जनक, तू ही मान जा रे। ओ कृष्ण, तू भी, ओ मान जा ना दे भाई, तू भी मान जा रे। साली, तन्ने तो नाश करा दिया। तन्ने घणा दिन होगा हराम का खाती ने। चाची तो नाम नाम की रह गई हरामण। तू डट जा, आज तन्ने छोड़ूं कोनी। क्या करूं? जीतू, हाँ? अरे बहुत शर्म कर ली, मेरे भाई ने कल्ला देख के मारण लग रहे थे, हैं? अरे तो मैं ओ कृष्ण, छोड़ दे ना तू। कृष्ण, छोड़। माँ! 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 अरे! माँ! इतने संभाल ले बूढ़ी ने। जमीन जुमीन थारे बस की ना सै। जमीन जिसके हाथ सै ना, वो ही बोवेगा। तुम म्हारे टुकड़े पे पड़ गए चाचा। माँ। मेरे सांड पाड़ दिए। खड़ी हो माँ। अरे मैं पहले कहूँ थी तुम ना लड़ो रे, क्यों इस धरती खातर लड़ो? ये थारी सबकी माँ है, फिर तुम ना मानते, वो ले लेगा चार खूड़ तो के टोटा, ना मरो। तुम घर लेके चालो माँ ने। न्यू क्यूकर ले लेगा माँ? अपनी जमीन आपां ही बोवांगे। बाबू, उस बुढ़िया के घणी तो ना लागी है, कदे दिक्कत हो जा, पुलिस केस हो जा। के दिक्कत होवे थी? पुलिस आ भी गई तो मैं चली जांगी, मैं कह दूंगी मन्ने मारी है। अरे किसे ने किते ना जाणा, जागा मेरा चमचा। रामित, एक बार म्हारला कानी जाके आइए, देखिए कदे कुसा के ज्यादा लागी हो। अरे खेत में रोला हो गया था। हाँ, एक बार न्यू देखिए कदे पुलिस पालिस में रिपोर्ट कर दी हो। बताइए मन्ने भाई। ठीक सै। बस है ना खप्पर भरणी, एक आधा माणसां ने मरवा के छोड़ेगी। सही कह है, देख्या नी, एक हाथ की जुबान लाग रही थी, क्यूकर तर तर बोले थी। तो माँ थम दो जणी थी, एक ना संभली थारे तै। किसी बात करे है, मन्ने तो मेरी भाभी का अच्छे गुट पे आए। सही कह रही सै माँ, अच्छी देही तोड़ी सै वे की, कई दिन सेकेगी। बाबू, बात सुन ले, चाहे किम्मे भी हो जाओ, यो पट्टा देणा नहीं है उन तै। अरे तू इस पट्टा की बात कर रहा है, मैं उन्हें वा भी कोनी बोवण दूं और बोले, दूंगा उन्हें जमीन। उन उनकी गेल तो यो ए काम करवाओ है। वे के सैं धरती देण जोगे? तो बता, किसे तै बूझी ना बात ना, बाह के गेर दी। मैं बवाऊंगा उसने। न्यू देखे ना रे, छोटा तै छोटा चौधरी बन रहा है, एक और आया था वो गुठली सा। वो तो दे लिया था मैंने गोडियां तले। माँ, तेरे किते लाग गी तो नहीं? जब दर्द दुर्द है, चल डॉक्टर के ले चालूं तने। अरे ना, ना लागी मेरे इतनी, तम मन्ने तो छोड़ दो। न्यू बताओ, थारे तो नहीं लागी है? तू भी उनका गल में ही गल गई। गल में के गल गई माँ, दो रोग सांडनी अर मैं एकली, पर न्यू कहा करें दो खाए तो एक मन्ने भी मारया उनके। बेटी, लड़या नहीं कोन करे। तो और के करां माँ, ना लड़या के, तू भी बात फेर करे है। तू कित तै आ गया रे बीच में? उड़ै हम ही मेहर से खड़े थे, तन्ने भी बीच में हिस्सा लेने मारे ने बिना बात है। माँ, आच्छे गुच्छ प्याए सैं मन्ने काका के। अरे तो थोड़ा लेट आया मैं, जब पहले आ जाता ना, आच्छा बधावता उनने। सही कहा भाई, दोनों भाई मिलकर उन्हें पधार थे जी करके। ये के पधार थे तम? पहले की कहानी ना गाओ, जब पहले माँ थम ढंग तै चालो ना, तो ये दादा लाई जमीन है, बराबर का हिस्सा पाओ अर लड़ना कोनी पड़े टुकड़ा खातर। ए बेटी, हिस्सा तो बराबर का ही सै, या बस एक फाट सै, या राह खातर छोड़ी थी, अर सारे जिब तो पंचायत होई थी, जिब्बे छोड़ी थी। हाँ, तो राह छुड़वा देना, क्या कहीं पंचायत करके ना, हमने उसमें सबर हो जाओगा, लेकिन वे बोवेंगे ना, वो सबर कोनी हो म्हारे पे। बेटी, किते ट्रेली भरे है उसमें, तम क्यों लठ बजाओ सो? मैं ठीक हूँ सूं। माँ, मैं तो नू कहूँ सूं, पुलिस स्टेशन चाल लो, एक एफआईआर देने की जरूरत सै, गैल गैल हांडेंगे वे तो। सही कहे माँ अनूप, जब ही सीधे होंगे वे, ना तो वे नू ही सिर पर चढ़ेंगे अपने। एक किम्मे कोन धरया थाने तहसीलां में, क्यों बिना काम की लाठा पिटाई करो? किमे रुपये अपने लाग जाएंगे, किमे उनके लाग जाएंगे, आखिरी में फैसले होने सैं। माँ, सही कह रहे हैं दोनों, पुलिस केस कर दे। हाँ, अपने गैल गैल हांडेंगे वे फिर। जनक। अरे, आ जा भाई। जनक, के बात होगी भाई? ओ, किमी ना। मैं तो खेतां कड़ी गया, जब मैंने सुनी एक रोला हो गया थारा। अरे हाँ भाई, वो चाचा गैल हो गया। अच्छा, फिर के सोची? सोचना के सै भाई, एफआईआर करांगे, अपना आप बेरा पाट जाएगा उनने। और के? थाना में थमने ही बिठाए रखेंगे, किम्मे ना आनी जानी। अच्छा देवर, उनने म्हारी गैल रोला कर दिया और थाना में भी हमने जाना पड़ेगा, या कौन सी बात हुई? भाभी, तने ना बेरा थाने तहसीलां के बारे में, जिसकी लाठी उसकी भैंस, जिसकी गोज में दम होगा ना, उसे की चालेगी। और वै तो रवि थारे चाचा की तो एसएचओ गैल ठाडी जान पिछाण है। न्यू क्यूकर भाई, पुलिस में केस करांगे तो कार्रवाई तो होएगी उनके ऊपर है। और केस वे भी कर देंगे तो बरोबर का, फिर हांडी जियो कोर्ट में चक्कर काटते, रुपया लगाते। और बाकी भाई थारी समझ सै, मैं तो चालूं। बेटा, ठीक कहो यो छोरा, क्यों बिना काम घर लुटना और सिर कूटना, अपना काम सै वो करो ना। के कुणबा कुणबा के थाने तहसीली थोड़ी होई करे। नू थोड़ी छूट देंगे माँ। और जमीन तो लेकर आएंगे, चाहे कुछ हो जाओ। बोलण दे इब का तेरे काका ने, कोई बात कोनी। आगे फेर वो नू ही करेगा, तू आराम ते रह, हम आपे देख लेंगे। तू नू कर, माँ खातर दूध गरम कर लिया, और हम थोड़ी हल्दी कर लिए। तम तो मानो ही कोनी किसे की भाई। मान राखी है, वे रहेंगे। साल का काम है माँ यो तो। इनके मान मान के तो यो धारा में बैठ लिए जमा। मैं न्यू कहूँ, देख के चिंडी चढ़ रही है इन बालकां के। तू माँ किमी ना कह, और तू आराम कर, तन्ने खेत में जाने की जरूरत ना है, हम आप देख लेंगे दोनों भाई। हाँ अमित, के कोशिश में लाग रहे हैं वे? कोशिश तो पूरी कर रहे हैं जी वे केस करण की, और उनका वो बहू ना है जनक आली, वा घणी जोर लगा रही है, वा दे रही है उनने ज्ञान, नू कहे मेडिकल करवा कर केस कर दो। अरे उसने कितना ज्ञान दे लेन दे, केस पहले अपने ही धोरै होगा। ना ना, थारा नाम का मैं इसा डर बैठाया है उनके, केस करण की बात तो दूर, सोचे ही ना वे। जब्बे तो तू भेज्या था मन्ने, अर ऊं भी अमित, उनकी इतनी हिम्मत कित सै, कुतिया ताईं तो जाणे कोनी उनने। कोई बात नहीं, तू कर ले, ठीक है? ठीक सै। देवर, समझ जा ने, कितनी बार होगी मन्ने कहंदी ने, मान जा, तै फिर भी बड्डा सै। देख, तेरा भाई जो कह गया था, उन बात्यां पर रह ना तै। बो लेण दे उन बालकां ने वा जमीन। समझाण की जरूरत म्हारे ते ही कोनी, अपणे छोरे ने समझा, उनने तमीज भी है अक बड्डे छोटे ते क्यूकर बात करी जा है। जीजी, मैं तो इसे तो तेरे आले री, इसे मेरे आले, मन्ने तो कदे तेरे मेरे बरती ही कोनी। भाभी, तू एक बात आओ ना। हक तो उन बालकां का सै काला जमीन बोण का। अरे, मन्ने 2 साल तो बोया सै, इसते पहले भाई ने बोया करता। कै साल हो ली भाई ने बोमते आनी? देवर, तै तेरा भाई जो कर गया, वो कर गया। जिब तो चिंता थी ए कोनी, वो तो भलाई बुराई सारी आगे लेण नै तैयार था। पर इब उसका मरिया मुरिया का तो बुराई ना बांधो। इब तो जो वो कह गया, उस बात का अमल करो। के अमल करां? तम तो न्यू चाहो हो अक हमने बोण नै ना मिलै। न्यू तो मेरा जेठ कर गया, यो उसका आगे बोल्या कोनी, अर उसने अपने आप तै कदे कही कोनी अक ले भाई तू बोले। Our new भी ये छोरे हो रहे हैं, अपने आप तै बाध ये किसे नै मानते ही कोन्या। जीजी, मैं तो न्यू कहूँ सूं, या जमीन उरे रह जाएगी। बूढ़ले चले गए, उन तै पहले बूढ़ले चले गए, अर जमीन के गेले ले गया कोई? न्यू हम चले जावांगे। क्यों टाबरियां की आंख मिलाण के दुश्मन करे सै? कट्ठे बैठ के न भाईचारा, ब्याह शादी में बड़न जोगे भी ना रह रे। एक भाईचारा भाईचारा ही हो सै। तो भाभी, तू या बात उनने समझाओ ना, तेरला ने। वो मेरा मारण भाजैं, मेरा तो नाम लेते उनका आंख्यां में खून आवे सै। उनने क्यों समझाओगी? या तो हमने समझाओगी ना, ताकि हम बोल बाले रह जां अर इनती धरती दे दें बोण ती। बेबे, मैं तो न्यू ना चाहूँ के धरती ना देवां थारे ती। पिछले साल थारे धोरे थी, इबकल तो म्हारा हक सै, छोरे साची लड़े हैं। मेरे आले तो फेर भी न्यू मान जाएंगे अक ना छेड़ करो भाई, फेर अगली साल के तम बोले नहीं दोगे। वही ठूठा और वही डांग फेर रहना है। मैं न्यू कहूँ, कै तो इस क्यारी ने दो टुकड़े कर ले सुसरी ने, आधी आधी। अर नहीं बेबे, इबकै इबकै हमने बोलण दो, खाण जोगा अनाज हो जाएगा। देख ले, ये बीबी उन्हें कह नहीं बोल रहा सै। अरे भाई थो, जब उसने 10-12 साल लगती बोई थी, हमने 2 साल बो ली तो फिर क्या हो गया? कोनी बोण दूं मैं तो, इबकै भी मैं ही बोऊंगा। अर ना उसके दो हिस्से करां, एक एक फाटका के रखांगे? बेटा है, कह नहीं बोल रहा सै, पहले उन्हें समझा के आइयो। देवर, मन्ने तो इसे तो हुआ, इसे ही है, अर इसा ही था। मैं तो तै भी कदे न्यू कोनी सोच्या कि यो मेरा देवर है। मैं तो न्यू सोच्या कि छोटा बेटा है, पर तम मानते ना। ए बेबे, घणा ज्ञान तो आड़े पेल ना, ठीक सै? इब का हम बोवांगे उसने, बता दी है बात। अपने छोरे ने समझा ले, सीधी ढाल नहीं मानेंगे तो लड़ाई का काम सै। ठीक सै बेबे, ना माने तो कह दूंगी उनने, भाई लड़ाई ना करो, बो लियो तम, पर अगली साल तो हमने बो लेने दियो। अगली साल की अगली साल देखी जागी, इब का तो बोवांगा हम भाई। ठीक सै देवर, ना वे माने ना तम मानो। चाह पीओगी के? ना बाण, जिस काम आई थी वो तो तमने करया कोनी। पी ली सा। बाट देखे उस काम की तो। अपना आला ने को समझावना, हमने समझावना आई सै उरे। अड़ा आई है चौधरण बन के। इनने तो बोण न दे दो। म्हारला बालकां घेटी में गूठो दे दें फिर हम, हमने नहीं चाहिए। मतलब, एक कॉपी चाय बना ले जा। पूनम है? हाँ माँ। बेटी, तेरे बाबू खातर चाय बनाइए एक कप। बनाऊँ सूं माँ। हाँ? कौन आ रही थी? किसकी आवाज आ रही थी जोर जोर तै? ए, वा आ रही थी तेरी ताई। वा के करण आई थी? अपने छोरे खातर धरती लेण आई थी। न्यू बोली, हम बोवांगे इबकै। क्यों? फिर हम कित जावांगे? वा तो न्यू जाणे थी ना, रोला करके तो धरती मिली ना, देखा राजी बोल के ले लूं। न्यू राजी होया तो जो जमीन मिले ना माँ, तो हम तो सारे गाम की ले ल्यां। और आज तो पहले राजी ना बोली वा। ये क्या ने, वा तो तेरे बाबू ने भळोवै थी, वो तो चोखा में बैठी थी उड़े धोरे। सही करया माँ कि तम वड़े बैठी थी, नहीं के बेरा बाबू ने तो भळो भी लेती। न्यू क्यूकर भळो लेती? तेरा बाबू मन्ने दाऊं समझा रख्या है, अक धरती हम बोवांगे। सही है माँ, फिर गई अक उरे बैठी है बे? चाल गई तो, चा बना दे तू। बनाऊँ, थारी बना दूँ? रहण दे, मेरी तो प्यागी मन्ने तो वा चा, उससे की बना दे तेरे बाबू की। नाट गया भाई तेरे चाचा तो, न्यू बोला जमीन आज बोण दे उनको काल, अर वह अगली साल भी ना बोण दे। मैं कहूँ थी, मखा इब का बो ले तू, अगली साल हम बो ल्यांगे। न्यू बोले अगली साल की अगली साल देखांगे, तेरे छोरे में घणा दम सै के, हमने भी छोरा जाम राख्या है। वाह भाई, जोर से फैसला करांगे तो हम भी जोर से ही कर लेंगे। हम दोनों भाई एक साथ सैं, हमारा में जोर कोन्या के? अरे बेटा, हाथ्यां तै सुलझे ना, इतने दांत नहीं लगाने चाहिए। मन्ने भी बेरा है, थम जवान सो, फिर मैं न्यू ना चाहूँ कि थम लठ बजाओ किसे गेले। तो और के करे? ना सुलझे माँ यो, हाथां से ना सुलझे, कै एक दिन बाट देखोगा न्यू। अरे, ये जमीन उरे रह जाएगी बेटा, क्यों बिना काम कट मर गए ना, अर लोगां गेले भूंड बांधो सो, वो तो सही बेहूदे, थम मान जाओ। हम बांध रहे के माँ बुराई, वे ना बांधते के? तू सदा दबाती आई हमने, पर इब ना दबा हम किसे ते भी, हम बोवांगे। सही कह माँ थारा बेटा, अर जै इब का लड़ाई हो ना, थम बीच में ना आइयो, हम तीनों ही देख लेंगे उनने। सही कह सै माँ बाप भी, जब तक उनकी सामने की टक्कर ना लेंगे ना, ना मानने वे। वे तो न्यू सोचे है, बाप मर गया जिनके सिर पे किमे कोन्या, पर इबकै जमीन तो हम बोवांगे, देख लेंगे उन्नै। अरे बेटा, एक बात बताओ, उस इतनी टुकड़ी में के साबत साल के दाणे हो जाएंगे? के करके खा लोगे उसमें? तन्नै जमीन का भाव सुणा है माँ? वो ओड ओड टुकड़ी करके फिर सारा खेत उन्नै दे दे। सारा खेत की बात कोनी बेटी, जब राड़ मिटे है तो मिट जाण दो, अर जे उसे में परियागत होण दो तो चलो मैं भी लाग जांगी थारे गेल भाई, जेळी गंडासी ठा के। आज वा दे दियो, काल दूसरी टुकड़ी का हापड़ा घाल लेंगे या बोवांगे, जब के कर लेगी? बेटा, लड़ाई का लीला माथा काले पैर, मैं तो न्यू चाहूँ कि तम अपणा हंसी खुशी रहो। चलो फिर ये सब किमे छोड़ के किते बाहर चाल पड़ां हम। बावळ मारी के तन्नै, पागल हो रह्या के तू? तो पागल वाली बात तो माँ थम करो हो, न्यू तो ठाडा के जोर में फिर हम दब के रहांगे सारी उम्र। भाई, मेरी मर री सै, ना वह माने ना तम मानो। थारी मर क्यों आ रही? थमनै अपणे बाळक कोनी दिखदे? ए, वह भी अपणे हैं। कौण कह वो अपणे हैं? अपणे सैं वे, अपणे सैं तो देवे क्यों ना हिस्सा? क्यों म्हारे के नाम से कब्जाण लाग रहा है? बेटा, यो थोड़ा बहुत मनमुटाव सै, नहीं तो खून तो एक सै, एक दादा की औलाद सै, न्यारे न्यारे तो कोनी। तो माँ, इतना तो चाचा नै बेरा होणा चाहिए, बाप कोनी तो यान की जमीन का हक सै, तो ये बोएगा इबकै। यो तो तन्नै बेरा है, वे बहुत तैयार लग रहे हैं कब के। दिन मान माड़ा हो ना आदमी का, न्यू कह्या करैं गादड़ की मौत आवै ना जब गाम कानी चालै, अर दिन मान माड़ा हो जब ऊँट चढ़े न कुत्ता पाड़ ले। माँ, तू हमनै देख के मैं कह, भाई, हम जमीन बोवांगे तो बोवांगे इबकै, बता दी। आवे समझ में। बाबू नै त्याग कर दिया माँ, म्हारे पै कोनी होवै, कलयुग सै यो। कोई हक ना देवे ना तो छीनना पड़े है। देवर, माँ तो करे बावली बात, अर थारा भाई भी उन्नै के कहे हम चालांगे, पर अबकल देख लियो, वा जमीन को टुकड़ो उन तै नहीं बोण देणो। भाभी, तू कती चिंता मत करा, भाई भलाई माँ की बातां में आ जाओ, पर मैं ना आऊँ। वा टुकड़ी चाहे मन्नै अकेला नै बोणी पड़ो, अर जब बीच में कोई आगा ना, तो एक एक नै पसार दूंगा। ठीक सै, मैं भी तेरे साथ सूं, आपां ही बोवांगे दोनों जणे मिलके उस टुकड़ी नै। ठीक सै भाभी, अब न्यू कर, घी गेर के चूरमो मोर दे। इब्बे बणाऊं। हाँ, आज किते? घणा शेर बणन की जरूरत ना है, कदे न्यू सोच रहे हो अक एकले नै गोट लेंगे। शेर ना, सवा शेर। तू घणा मत ना बोल, तू वही है ना जिस दिन छित्या था, नीचे पटक रख्या था, भूल गया के? अरे तो लड़ाई में ऊपर नीचे होते रहे हैं, आज तू नीचे ही रहेगा। अरे घणा देही तै बाहर मत ना लिकड़ो, अर सपने देखणे छोड़ दो, घर में बड़ जाओ जाके, अर उस जमीन के सपने देखणे छोड़ दो। सपने देखणे तो थम छोड़ दो, वा जमीन म्हारी सै अर म्हारी रहेगी। अर बात सुण लाडले, अपणे बाप नै जाके समझा दिए, आज तू समझा दिया है, नहीं तेरे बाप नै समझा देंगे, समझा? जा निकल ले बाहर। निकल। अरे देखे के, निकले। चल रहा नो पे, आगे तो फिर ना करेंगे ये। यो किस तरह छो मारे आज? देख ले बाबू, उनकी हिम्मत। अरे किसकी? जब उस दिन एक आध दिन पसार देते ना, तो आज इतनी बोलण की हिम्मत ना पड़ती उनकी। अरे किसे नै किमे कह्या भी होगा, बताओगा। और कौन है? वे दोनों लफंडर मेरा राह रोक के खड़े हो गए और धमकी दी है, न्यू बोला अपणे माँ बाबू नै संभाल लिए, खेत कानी पां नहीं धर देंगे, नहीं तो अच्छा ना होगा। जनक अर अनूप? हाँ। अच्छा रे, उनकी इतनी हिम्मत पिलूरिया की, आज उन्नै घर नै चाल के देखांगे, चल। मैं भी चालूंगी, के रे के इल्जाम ला देंगे बाबू बेटा पे। चल। आज हमनै वो गाल में मिल्या था, हमनै दोनों नै पकड़ के बढ़िया ढाल हिंदी में समझा दिया है, आगे तै ना करेगा इसा काम। यो तो श्याणा थमनै बढ़िया करया, सै भी वे इसे माजने के, सारा कुणबा बहुत हवा में उड़ै है वे। इब ना उड़ाएंगे, समझ में आगी लाग गए। उनकी इसी पर काट दी है, इब जाके बताओगा ना घर नै, तो वे भी डर जाएंगे। इसे तो डरणिये कोनी वे, सारा कुणबा एक सुर में बोले है। अरे भाभी, उनका सारा सुर बंद कर दूंगा मैं। देवर, थम तो जाप्ता बंद कर दोगा उनका, पर या थारी माँ किमे करण देगी जब ना, या बणे है न्याय की मूर्ति। सही कहा तू, या माँ ए रोक दे हमनै ना, हम दोनों उसनै छोड़ां के, समारां बढ़िया ढाले। ठीक कहो श्याणा, अर मैं तो न्यू कहूँ हूँ, अब के वे फेटे ना, आगा का काम ए खत्म कर दियो। तू घणी चिंता ना करे, इब कौन ना करण दे, उनका ऐसा काम बांध देंगे, किमे करण जोगे ना रहेंगे। भाभी, मैं तो बाट में ही न्यू बैठा सूं, इब के उननै चूं तो करण दे, उनकी चूं चा चप कर दूंगा, मेरा भी नाम अनूप नहीं। ठीक सै, थम यो काम करो और माँ नै बीच में मैं नहीं आण दूंगी। ठीक सै फिर, तू देखती जा, इब न्यू कर रोटी खा जा। ल्याऊं। घी गेर लिए भाभी। हाँ। ताकत रहेगी। चिंता ना करे, नूणी घी खुआऊंगी। कित सै वो शेर? कित सै रे? कित सै वो तेरा शेर? के बात होगी किशन? वो म्हारा बालकां का रास्ता रोकै है। के बात सै भाई? बोल। यो ए बोला था उल्टा। न्यू कह था पधारे तम खेत में और दिन, फेर पधारूं, बूझ इसकने। तू पधारेगा? यो बोलेगा फिर हमने उल्टा। इसने शर्म आवे है, इसलिए बड़ा रहा मैं। शर्म तमने आवे है, दोनों ने इकट्ठे होके घरा हेर लिया। तू मुंह उठा के चाची म्हारे घर ना आगी, आपके लाल ने तो बूझ ले, ये बोला के सै? मन्ने के बोल दिया? राह में घोटेंगे तो बोलूंगा। अर तम ही हाथ ला के देखो, तमने मैं देखूं। हाथ लगाण ने कौन सा शेर सै? इब दुए के। दे रहा के? सारे राज ही है। अपनी जान में तुम्हें मर जाओ। अरे जाओ। अरे भगवान। अरे तू कुहाड़ी काट देगा भी कितना? डट जाओ। ए, मन्ने बताओ तो। ए, मन्ने मारे। दिव्या। ए, दिव्या। दिव्या। ए, दिव्या। दिव्या। अरे अचानक है। दिव्या। दिव्या। अरे अनूप। खड़े हो भाई। खड़े हो। हाँ, खोल। दिव्या। अरे, मैं न्यू कहूं ना लठ बजाओ रे तम। खड़े हो। ए बेटी, रो छोरे ने ठा ने। अनूप, खड़े हो भाई। दिव्या, होश कर बेटी। खड़े हो। दिव्या। अरे। माँ, आई बा मार जाए। इब के नहीं छोड़ूं इसने। अरे बेटा, अरे इब भी तो न्यू कहवे है। तम ना मानो भाई, एक आधा मर नहीं लेगा ना, इतना तम चुप बैठने वाले कोनी। जचगी मेरे। किसी बात करण लाग रही माँ? वे अपने घर के भीतर आके मार गए, हम कोई ना बरसा। इब का फस्ती मारा उनने, बता दी है। अनूपे, रे अनूपे, न्यू हिम्मत ना तोड़े मेरी, तू साथ खड़्या है ना, इब कौन का इलाज करना सै? अरे बेटा भाई, छोड़ा कोन्या अब के। मारांगे। अरे डट जाओ, पाछे कर लियो लड़ाई, पहले इन्हें डॉक्टर के ले चाल। मैं डॉक्टर ने उरे बुला के ल्याऊं हूँ, रुक माँ। ए मन्ने बेरा है, वह तो इतने जने हैं, अर ना लड़ो, ना लड़ो करदे करदे, अर सारे मैं न्यू कहूँ सींग बनाया। मारूंगा, देख लिए, छोड़ूं कोन्या। अरे बेटा, अरे चुप रह जाओ तम, क्यों बिना काम अपने आएंगे दुश्मन हो रहे हो? हे भगवान, कद मिटेगी या लड़ाई? अपने कोन्या मावे, अपने कोन्या, सांप सै सांप। अरे, आस्ते बोल, सिर में चोट लाग रही है। स्याणा, के बात होगी थी आज? मन्ने तो किसी बात का बेरा ही कोना। मन्ने तो थम जाते देखे तो नू ही थारी गैल हो ली। अरे आज खेत में तै आऊं था ना, तो दोनों भाई एक लेन घोट गए मन्ने। अच्छा, उनकी इतनी हिम्मत है? फिर तो सही करे आपां ने, अच्छे गेर के तोड़े हैं, याद रखेगी कई दिन। और के, एक लान देख के दोनों भाई शेर बने थे। इब बेरा पट्या, घर में जाके कूट के आए हाँ। हाँ, और वो दिव्या का तो बढ़िया भोभरा फूट गया। दिव्या, दिव्या ना, अनूप के भी लगी है। माँ ने मारी घुमा के, दोनों का आपस में ही लगी। ठीक सै, सही हो गया यो तो। आप ना एकले घर ते बाहर मत जाया करो। वे दोनों तो इसी ताक में रहवे है, कच्चे का आप एकले था उनने। अरे, ये भी हिम्मत ना पड़े उनकी, आज बढ़िया इलाज है उनका। सही कहो हो, आज के बाद कोनी करेंगे ऐसा काम। अरे लिया अनूप, तावली तावली, लाइन का टेम हो गया है, लाइट आ जाएगी। ले टेक उरे। और ठा ले चाल के, मैं ला के दिया, आ जा। बाबू देख, लाइन लगाने की तैयारी कर रहे हैं ये दोनों। चाल, आज ना लाइन मैं लगवाऊंगा। अनूपे, वे देखे, दोनों बापू बेटे आण लाग रहे हैं, आज ये छोड़ने नहीं है। अरे छोरा, तू माने कोनी? का था माना? म्हारा हक सै, बोवांगे हमें। और है को, छोड़ो इसने। घणा स्याणा ना बने तू। बता दे काका, इसते आराम ती हक म्हारा बना है। छोरा बता राखी सै, तू खेत में ती चल्यो जा। खेत म्हारो सै। अरे काका, हम ही बोवांगा खेत ने। बहुत होली थारे दादागिरी। अरे ओ, घणा मत ना बोले, घड़ा खोद के उरे ही दाब देंगा, किसे ने बेरा भी ना पटेगा। अरे घणा फालतू मत बोले, तेरा देही का ब्योंत तो सै भी कोन्या। अरे कदे वो घड़ा में तन्ने ही दाबना पड़े। अरे मिंडक सै, तू तो बोले ही बहुत, तू हाथ तो ला के दिखा छोरा के। अनूपे, बातां में स्वाद ना आया, हाथां की स्वाद आवेगा, ले ले हाथ घाल के। संदीप! डॉक्टर! माँ, माँ, बाबू, माँ के देख के हो गया? अनूप, अनूप, स्याणा देखो ना एक बार अनूप ने। अनूप, स्याणा देखो ना एक बार। बाबू। अनूप। स्याणी, क्या हो गया? बाबू, क्या हो गया? देखा ना माँ के। माँ। माँ। क्या हो गया? माँ। अनूप। संदीप। अनूप रे। यो क्या हो गया? माँ। खड़ी हो। भाई गया। भाई रे। भाई। भाई रे। भाई रे। माँ। माँ। भाई। बाबू, के हो गए हो? डॉक्टर के लिए चल। खड़े हो। माँ उठ। माँ। एक काम और कर दे, मेरा और मार दे टांगे ने। दिन क्या हुआ तुमने? या जमीन कोनी, या खून है जमीन, खून में रंगी हुई होगी। अरे देखिए, देखिए मेरा कड़ी बरगा बेटा, देख ले, अर नू ने देख ले। अरे मेरी चोटी बाल बरगी थी, मन्ने कदे बुरी ना मानी, अरे कदे मन्ने भी नू ना सोचा। या जमीन मेरी है, या जमीन थारी थी, थारी रहेगी। इस जमीन का मैं क्या करूंगी जिसमें मेरा बेटा ना रहा? तू सारी जमीन ले ले देवर, पर मेरा बेटा मन्ने दे दे। मेरा बेटा मन्ने दे दे, मेरा बेटा मन्ने दे दे। भाभी, माफ कर दे मन्ने, मन्ने ना बेरा था न्यू हो जाएगी। के रह गया? के रह गया मेरे धोरे? अरे ये किसके थे? किसके गए? ये तेरे कोनी थे के? मैं किसकी थी? मन्ने एक दिन भी कदे नू ना कह्या के या जमीन मेरी है किरसन। मन्ने जब भी कह्या, यो छोरा धमकाया तेरे चाचा ने बालक थे। अरे या गेल लाग गई, नू नी सोचे, ये भी तेरे बेटे हैं, ये भी तेरे अपने हैं। ओ भगवान, कोई इसा भी है के इस जमीन के टुकड़ा खातर अपना का खून कर दे। किरसन, मन्ने कदे तू अपना देवर नहीं मान्या, मन्ने इनके बराबर मेरा बेटा मान्या, मन्ने नू नी बेरा था, मेरा बेटा मेरे बेटा का खून नहीं बन जाएगा। भाभी, मन्ने माफ कर दे। तू ले ले या जमीन, अर आड़े समाधि बना दे इसकी, मेरी छोटी भाण की समाधि बना दे। ए बेटा, मैं नाटू थी रे।